भैया गांव में टोला मोहल्ला में औरत लोग में एगो विशेष गुण पावल जाला और उ विशेष गुण अलग किस्म के होला और उससे प्रभावित होलन मर्दाना बेचारू जी। ऐसे कि टोला मोहल्ला में देखले हो कब जा औरत लोग कोनो बात खातिर अपना में टाना टूनी यदि क लेली तो बोलिहन बतिहन निमन से लखइहन ना, लेकिन वो गिरा पार के आ धैले रहिहन। और मान ली टोला मोहल्ला में बानी रौरा तो जड़ जोगाड़ सावन कोनो सामान एक दूसरा से आदमी मांग के काम चला ले तो रौरा जाइब ए भाई जी सुनता हो तो उनसे भाई जी यदि नैखन तो ठीक है बाना तो बोलो बन तो बोलिया सुन के आ उनकर औरतिया बैठा दी कि चुप रही मत बोली रौरा हम जाता नहीं काहेला दुआइल बनम देखतनी तो वही हन बोली भाई जी तो बोली हन यदि भौजी लागत रही तो भौजी कह के ए भौजी तन बा कुदरिया अपन दिया ना हमार कुदरिया के बेटवा टूट गइल बा आधा घंटा के काम बा तब का कहियन जाना तनी भाई जी हमारो न कल ले जाके कुदरिया तोड़ देलन का जाने कैसे कुदारी चलावत रहन पत्थर तुरत रहन कि का करत रहन आ जाने कि लइका बीक देले बड़ा सकेन हो कुदरिया न त विश्वास ना करम रौरा लाके देखा देती भाई जी रौरा खातिर हम बहाना करती। अब बेचारे मुंह लटका के चले हन जानो तड़न कि बहाना करतिया उ अपना घरे जब हन तो अपन औरतिया से कह दियन तब उनकर औरतिया का कहियन रौरा मर्दाना होके गोइनी तो कुदारी ना दिलखियो आवस राणो अब की आवस राणो जो बचार डालली तो खोल आ मुसर हमारे के यहाँ से मांग के ले जाली आवास सबकी खोल मुसर दे दे तनिया चार डाल ली हम